सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगही खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डॉक्टर प्रियंका रेड्डी के मिलल इंसाफ। जौन जगह पर होयल हल हैवानियत, वही जगह पर चारों आरोपी के तेलंगाना पुलिस कैलक इनकाउंटर। समूले देश में जश्न के माहौल। साइबराबाद के पुलिस कमिश्नर बी सजनार घटना के कैलक पुष्टि। तेलंगाना हाईकोर्ट 9 तारीख तक हैवान सभे के सबके सुरक्षित रखे के देल निर्देश। उन्हें उन्नाव पीड़िता के दिल्ली के सफदरगंज अस्पताल में कल रात में हो गई मौत। उ पीड़िता के अंतिम इच्छा आरोपी सभे के मिले मौत के सजाए। निर्भया कांड के अभियुक्त विनय शर्मा के मौत के उल्टी गिनती भी शुरू हो गई। गृह मंत्रालय उनका क्षमा याचिका के खारिज कर। देश के राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद देलन बड़का बयान। पॉक्सो एक्ट के मामला में खत्म होवे के चाहिए दया याचिका के प्रावधान। डीसीडब्ल्यू के अध्यक्ष स्वाति मालीवाल आमरण अनशन पर समता घाट में बैठल है। उनकर मांग कि 6 महीना के अंदर हैवान सभे के मिले सजाए। आरजेडी अध्यक्ष लालू प्रसाद यादव के झारखंड हाई कोर्ट से झटका, उनकरा न मिलल जमानत। पड़ोसी राज्य झारखंड में दूसरा चरण के चुनाव आज। कुल 20 विधानसभा क्षेत्र में आज डालल जाए वोट। मंगलम बिड़ला कहलन, सरकारी मदद न भेटाए तो बंद करे पड़ सका है टेलीकॉम कंपनी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार ऐलान कैलन कि विधानसभा चुनाव से पहले वो हर घर में नल के जल पहुंचा के दम लेतन। दिग्गज अमेरिकी राइड कंपनी उबर के साल 2017-18 के बीच मिलल हल यौन उत्पीड़न के 6000 शिकायत। सूडान के फैक्ट्री में जौन आग लगल हल, ओकरा में छह गो भारतीय के मौत होलक हल, जेकर विदेश मंत्रालय कैलक पुष्टि। भूटान के राजमाता दोरजी आंगचुक राजगीर में गृद्धकूट पहाड़ पर कैलन भगवान बुद्ध के पूजा अर्चना। उ नालंदा विश्वविद्यालय के खंडहर देखे भी गेलन। वारसलीगंज में आयोजित कैल गेल मगही महोत्सव 2019, जेकरा में गुरु चेला सभे के सम्मानित कैल गेल। ई महोत्सव में आज मगही पत्रिका सारथी के विमोचन होवे के भी उम्मीद है। सारथी पत्रिका के संपादक मगही के दिग्गज उपन्यासकार, कहानीकार मिथिलेश जी हथन। अरवल में भाकप्पा माले निकालल सांप्रदायिकता के विरुद्ध मार्च। ओटीए गया के कैडर देखौलन 16वीं वार्षिक परेड से पहले अपन दम। उच्च विद्यालय परैया में मनावल गेल बाबा साहेब भीमराव अंबेडकर के महापरिनिर्वाण दिवस, जेकरा में गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी भी शामिल होलन। गया में बढ़ल ठंड के प्रकोप। सूबे के सबसे कम तापमान 9.4 गया जी के रहल। और अब खेल के समाचार। पहिलका टी20 मैच में भारत वेस्ट इंडीज के 6 विकेट से हरा के इस सीरीज में 1-0 के बढ़त ले लेला। कप्तान विराट कोहली उन्हें शतक बनावे से 6 रन पाछे रह गलन। South Asian game जो नेपाल में चल रहा है ओकर 5वां दिन भारत 81 स्वर्ण, 59 रजत, 25 कांस्य, कुल 165 पदक जीत के नंबर 1 पर बनल है। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड के बीच आज तनी मनी आसमान में बदरी आयल, एकरा से ठंड बढ़े के उम्मीद है। अपने सब ठंड से बचतथिन और चली चली अपने सभी के एक बार फिर से राम राम।